हस्बैंड घर गेल छले से अहाँ सबके तो हम पहले कहिए दिले छली वीडियो में। तो आई हमर हस्बैंड चल अले घर से। देखू कते सामान सब लक अले, 3-3 गो झोला अकेले लक अले। थाई गेल छले, रात में 8-9 बज गेल छले। आजकल रास्ता बिगड़ल है कि कथी भेले, बहुते लेट से अले घर से। तो खाना खाकर जल्दी निकल गेल छले। तो हमर मम्मी हमरा कथी कथी भेज दिल के, हमर सासू मम्मी से सब देखू हमर बगिया पहला भेज दिल के। ई झोला में छले बगिया। हमरा कते दिन से बगिया खाए के मन छले न। तो हमर मम्मी के मन छटपटाई छले कि केना बगिया खुआऊ कह के। तब फोन क के बोलेल के कि आऊ ल जाऊ कि हमें आवे छी। तो मम्मी के बोलावे में दिक्कत छले अभी। तो हम हस्बैंड के भेजली घर। तो बगिया बना के भेज दिल के। पूछबो कल के कथी में खबे कह के। तो हमरा तरकारी भर के उ बगिया हो, गोभी आलू के तरकारी से वाला बगिया निक लगे। तो से भेज दिल के। तो खा लेली हम, पहले हस्बैंड के खुआ के अपना खैली। अनि कपड़ा लत्ता सब तो पुरने सब है घर में छले। तो कनी जरूरत छले हमरा, वैसे उहे सब है। अनि करिया वाला बैग में देखो ए में मेन सामान सब इहो में है। कथी कथी तो फल फूल सब। अनि घर में की छले से सामान सब भेज दिल के। हम कुछो एक रति हमर मुँह से निकल पड़े ने, हमर सासू मम्मी न सब चीज आन देत रहे, सब चीज तैयार कर राख देत रहे। कहे छी 1 गुना तो राख दे 10 गुना। हम एक दिन कहने चले कि एनाते मजाक में कि लहसुन कते महंगा है मम्मी अत कह के। तो एक रति लहसुन चले घरे तो उहो पठा दिल के। एहन है आ कते चीज तो हमर सास हमरा फोन कर के कहे छले कि नहीं ल गेल बौआ कह के। हम के रखले छलिए भारी होते कह के नहीं ल गेले। आई चीकू फल देखो हम कते एक्साइटमेंट भ गेली देख के। हमरा मालूम नहीं छले कि भेज द रहले कह के मम्मी। हमरा मालूम रहती तो औरो मंगैती। हमरा एते पसंद है ना ई फ्रूट। कथी हमरा सब तो एकरा सफेदा कहत रही छी। एते टेस्टी एते मीठा लगत रहे है। तो हस्बैंडो के दिली, हमर हस्बैंड के मालूम नहीं चले कि हमरा एते फेवरेट है कह के। अनि देखो ई काजू सब अनि केसर भेज दिल के। केला कि अभी हमर हॉट टाइमस्टर चल रहल है, अंतिम टाइम चल रहल है। आप तो दूध में तो केसर खाए लगी सब भेज दिल के मम्मी। अनि देखो मेन सामान से ई झोला में केला कि संक्रांति के तैयारी करे छले। तो हमरा लाई सब भेज दिल के न। सबके तो नहिरा से अबे है, हमरा से ससुरारे से अले लाई सब। एते लक्की छी हम बुझो। हमर मम्मी ई सब चीज हमरा लेल भेज दिल के। कहले छलिए जे कि कम बनावे लागी, मम्मियों के दिक्कत होते। सब हाली बना के एके दिन में देखू अते मुढ़ी के चूड़ा के तिल के लाई भेज दिल के। आ हमर घरे सब जना उजरा तिल के लाई खाए है। हमी मम्मी के कहले छलिए कि हमरा करिया तिल मन पड़े है। तो मम्मी हमरा लेल अलग से फिर करियो तिल के लाई बना के भेज दिल के। कते लक्की छी ना हम अपना आप के। कभी काल बहुत ग्रेटफुल फील करत रही छी कि हमरा एते निक ससुराल मिलल है कही का। कुछो भी एक रति कहे छी हमर सास तो रेडिये कर देत रहे। देखू एते सामान सब हमरा भेज दिल के। एहन ससुराल तो सब लड़की डिजर्व करे है एंड सब के मिले भगवान। ला सब अहाँ सब के हैप्पी तिला संक्रांति, हैप्पी संक्रांति। अनि तिले तिले बड़ो बाय बाय।